इम्पॉर्टंट दुसरो प्रश्न तुम्ही एकदम उडी मारली ती रूफटॉप सोलाराचेर मारली. रूफटॉप सोलर आमचें काम चल्लां. पंजीम सिटी डिसिजन मुख्यमंत्र्यान घेतला की पंजीम सिटीत जितल्यो गव्हर्मेंट बिल्डिंग्स आसा तितल्योय गव्हर्मेंट बिल्डिंग्स आमी अंदू काम चालू करता फायनान्शियल इयर 2023-24 and we will see that it will be completed by next March 2024. ही पणजी सिटीचे तिला आमी सगळ्यांक कळपाक सांगता 540 मेगावॅट वीज आमकां लागता ती 750 पीक अवर्सा आमकां 750 म्हणजे साधारण मे एप्रील 750 पर्यंत वता आणि ही वीज 3 वर्सां येता ते 2030 पर्यंत आमचे एम्बिशन आसा की वी वील रीच टू 150 मेगावॅट इन सोलर.